सबके जोहार। Are आइज मोय आनलो टेंगा साग के पत्ता, उखे चटनी बनाबो बोल के। Are E चटनी के मैं खूबे ভাল पावना, तो तुहनी मन ভাল पावाला नहीं टेंगा साग के चटनी खा हानो नहीं बताबा। तो चला मैं ई सब्जी के किरकम बनात हो, चटनी सब्जी नहीं चटनी बोले के लगिन है। तो चटनी के कैसन बनात हो तुहनी देखबा। तो चला सबसे पहले इखे अच्छे से बाछ लेम और फिर पानी में अच्छे से क्लीन कर ले के लगी। कितना भी गंदा है नहीं सबके सफा से धोए ले के लगी। और ओकर बाद में इके छोटे छोटे काट ले के लगी ने, सेकन जल्दी सिझेला और आराम गैस भी कम लागेला नहीं। शहर में रहले से गैस के कितना प्रॉब्लम होएला, बचाए बचाए के भात पानी बनाए होएला ने। একটা কথা कहबो মই ন सब्जी माছ मांस से चटनी संगे बेसी भात खाओ ना। সঁচা কথা कहे গেলে মই चटनी बहुत ভাল पाओ ना। मने के दिलो काला जीरा और दिलो सुखना झलकी, ओकर बाद में लहसुन और दिलो इदके कच्चा झलकी। कच्चा झलकी निजे खाए पड़ा रकम देबाने तले देबो साग। और इस साग के न जेखान से नाई गाली सेखान से मैं भुंजबो। और इस साग के जेखान से नाई गाली सेखान तक ले भुनते रहे के लगी। जेरकम मिक्सी और सिलपटा में पिसले किरकम होएला ने सेरकम होए के लगी। और उरकम होले है माने खाए के लो चटनी एक ने टेस्ट उरकम बुझाला। और इदिके देथो मैं निमक और टुकुन हल्दी ने हल्दियो देख लगी अलमान। और के साग में हल्दी देवाला नहीं देवाला मैं तो देव ना, सबे ভাল নাই पाए ना ने हल्दी, तो মই देव ना, मुखे ভাল लागेला। और ওইদিকে দেখা শাক হয়ে গেলে মোর চাটনি কমপ্লিট হয়ে গেলে এদিকে এখানে মই গ্যাসটাকে অফ করব। और এদিকে খাইক পারা মোর চাটনি রেডি। তুমি मन के चटनी खाइक ভাল पोवाला कमेंट करबा। इतने कह के धन्यवाद।